अस्सलामुअलैकुम नाज़रीन, अवानी सी रहा है SSNews आयशा सजाद। नाज़े सबका पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। सामुंडी तूफ़ान खां पोइ ठट्टो बदीन ऐं सिजावल जे साहिली इलाइक़नि में ज़िंदगी मामूल ते अची वई। शाह बंदर जे ॻोठ इब्राहिम मीर जतवासिन तरफ़ां कारोबारी ज़िंदगीअ जो आगाज़ करे छॾियो। रिलीफ कैंप में मौजूद 16,000 माण्हुनि खे अॼु ॻोठनि में मुंतक़िल कयो वेंदो। पाण लड़ पलाण कंदड़ ख़ानदान बि वापसि पंहिंजे घरनि ॾांहुं रवाना थी विया। मकरान जे साहिली इलाइक़नि में अॼु बि बुलंद लहरुनि जो इम्कान। मौसमियात खाते तरफ़ां माहिगीरनि खे समुंड में न वञण जी हिदायत। सामुंडी तूफ़ान वाइपर जॉय जा असर जारी। कराची, हैदराबाद, शहीद बेनज़ीराबाद ऐं सांघड़ में अॼु राति ताईं बरसात जो इम्कान। थरपारकर जे साहिली पट्टी समेत सॼे ज़िले में तेज़ हवाउनि सां गॾु बरसात। सिविल अस्पताल मिठी जे ईंदड़ वेंदड़ रस्तनि ते पाणी बीठल। इलाज लाइ ईंदड़ मरीज़ परेशान, इंतज़ामिया नोटिस न वरितो। यूनान में ॿेड़ी हादसे में 500 माण्हू लापता। 12 पाकिस्तानियुनि समेत 104 ॼणनि खे बचायो वियो। फौतुनि जो अंग 78 थी वियो। यूनान में 3 ॾींहं सोग जो ऐलान। ओबावड़ो भरिसां रिंद माइनर शाह खे लॻल 50 फुट खारो 5 ॾींहं गुज़रण बावजूदि बंदि न थियो। 100 एकड़ फसल पाणी हेठि, इंतज़ामिया नोटिस न वरितो। ॻोठाणनि आबादगारनि जो आबपाशी अमले ख़िलाफ़ एहतिजाज। नाज़रीन, ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं हेडलाइंस। वधीक तफ़सीली ख़बरूं असांजे YouTube चैनल ते ॾिसंदा। असांजे YouTube चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।